आज देखी कहाँ ले जाना ही गाँव खाओ में तोरा कहाँ लेके एलियो है? कितना पड़ी? सिलाव लेके एलियो है। सिलाव के खाजा मशहूर है पूरा बिहार में, सब जाना है, कोई नया बात ना है। लेकिन खैले कि नहीं तू कभी खाजा? हम कहलियो शादी ब्याह में जरिमाना आवा लोग पहिना। हाँ, दूसरा जगह के ना पहिना वाल पता नहीं चलो कि कहाँ खा जाओ। हाँ, ये देखी सिलाव के खाजा है। हाँ। देख रही है खाई गरम लगा हो जी। हाँ, काली साव जी के संजीव जी के ये देखी, ये तू ओनर वीडियो बना रहा तूने। नाम बताओ अपन। संजीव गुप्ता मेरा नाम हुआ। ये देखी जुड़वा थी जी, दोनों देखी एक नियन लग रहा यारो एक नहीं लगा है ना। आइया दिन जुड़वा भाई बुझा रहा थी ने। अब पूरा दोनों भाई मिल के जो है फर्स्ट क्लास खाजा बनावा तेरे खाजा बना के विधि देखी, विधि दिखावा यो। ई कारीगर लगा तुम। ई कैसे जो है कि मैदा है जी? तो लगाओ कि मोफलर हवा जी। मैदा के मोफलर। कि फर्स्ट क्लास देखी कितना जो है से कि शर्ट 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 कटलथुन एकर। हाँ। और ओकर बाद हमरा लगा हो कि एने अइतो तो ई कुछ तेल तेल है। हाँ, रिफाइन है। रिफाइन, रिफाइन मेरा में छनई लै। और ओकर बाद फिर चाशनी का नहीं है? भीतर चसनी है। अच्छा चलू जरी तू अंदर। ढेर पुरान दुकान लगा के देखे। बाप रे बाप, देखी तो एकर छापर छजा देखी। छप्पर में एकदम खाजा के एकदम रस घुसल हो ना। पूरा पूरा चाशनी के था। देखी कविता पोडवाल आयल है तूने, मुकेश का शक्तिमानो आयल जी। शक्तिमान खाजा खा के शक्तिमान बनल। अच्छा यही के खाजा खा के सक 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 गोल गोल घुमायल थी है ना। यार देखिए यह व्यवस्था में है ई सीरा है ना। जी जी जी। तो यार ऊपरे से छीटल जा है ना। हाँ जी हाँ। यार डुबावे के ना है। ना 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 ना। ऐसे ऐसे छीटा हुआ है ना। तो तू कहिया से यहाँ पे लगल है तू? हम बहुत पुराना है। के साल? कम से कम 30 साल हो गया। 30 साल से मैंने बुतारुए से तू यहाँ है छुट्टी को हाँ जी, तो तोर तो एकदम शर्म समझ लगी, एकदम सरकारी जॉब हो गेलो तो एक तरह से है ना। हो गया है। वाह वाह वाह, एक नंबर। समझ ही कि एकदम रजिस्टर्ड है। यहाँ पर जो काम कर रहे थे 30 साल से 40 साल से हथिन। सरकारी नौकरी से काम नहीं काम ना है यहाँ। समझ लो। अब पूरा एकदम फेमस है। तो याद देखिए एकदम अभी जो कटल थी ना काट काट ये देखिए एकदम छनाए लगले। तुरंत छान भी डलती ना। हाँ ता देरी लगा है। फर्स्ट क्लास एरा से बढ़िया स्नैक होती कोई हो ना। एरा से बढ़िया आज तो बढ़िया कोई स्नैक ना हो और ऐजा आहूं अब खाहूं। यहाँ तुरंते मिलतो एकदम बन के छने तो छनाई तो एकदम फर्स्ट क्लास। ये देखू पूरा लगल हथिन सब मिल के एकदम खूब मन से जो है से कि छाना छान रहलन है, काट रहलन है, बना रहलन है ना जी। लेकिन ये बेला थी तो बेलते हुए देख इनका देख के मैं लालच भर जाओ। लालच भर जाओ बेलती ही देख के। कैसे? खाली मैदे में देख करके बेला थू ना तो हमें ललचा जाइयो। ललचाए के जरूरी ना है, उन्हें छना के धाई ले देहु ई खइते नहीं ना। एक टेस्ट करी तो तुरंत एकदम ताजा मिल तू मर दे ताजा को। हाँ जरा टेस्ट करी तो देख सुन हमरो खिलाओ ना, ऐसे मत कर। बड़ी क्रंची होती है ना। क्रंची क्रंची मतलब जाना हो कुरकुरे का बाप हो। हाँ ला दे खा के एक नंबर खा जाओ। मतलब ऐसे ही ना अगर कहा जाए खा जा। अरे वो नमकीन भी तेरा सोचा मत सीधे खा जा। तेरा देखते खा जा, यही से अगर नाम हो खा जा। कुछ सोचा मत सीधे आ जा और खा जा। देखिए नमकीन वो है, इसको भी खा के देखेगा। देखो दोनों है, नमकीन भी है और मीठा भी है। जकरा जैसन हो पसंद। शुगर के पेशेंट है तो ये वाला खा जा खा। टेस्ट कराओ नमकीन वा जरी। पूरा भूर भूर है। यहाँ खाजा ऑनलाइन भी पप्पा बिस्कुट लगाओ, पप्पा बिस्कुट। देखो कोई कह रहा है बता दो कैसे जा है ऑनलाइन जे। ऑनलाइन ऐप है। एप्लीकेशन है, एप्लीकेशन है। कौन एप्लीकेशन? श्री काली सा खाजा। श्री काली सा खाजा। श्री काली सा खाजा बताओ, खाजा के एप्लीकेशन है वो। काली सा खाजा एप्लीकेशन डाउन। हाँ अमित शाह को भी खाजा गया था। बताए अमित शाह के भेजल दिन। अरे बाप बीजेपी ऑफिस में गए लो समझ ला। ओरा से मतलब ना है कोई ऑफिस में जाए तो हनी ऑर्डर करके मंगा सके है। ऐसू शादी ब्याह में बहुत ऑर्डर हो भाई खाजा के, समझा पेटिए पेटिए खाजा जाता है। हाँ ला है ना ठीक हो। शादी ब्याह में जिनका ऑर्डर कर ला तो बहना होने भेज रहा तो लड़की वाला के यहाँ लड़का वाला के यहाँ। बहुत बढ़िया खाजा हो एकदम सिलाओ के खाजा ऑर्डर कर ला, यहाँ आके खा ला, खरीद के खा ला, लेकिन आहूँ खाऊं। हाँ ना ना मोदी जी, जय मगध, जय बिहार, जय हिंद। इनका नाम तो जाने के नो संदीप जी नाम है। ऐसे दुकान है ना 200 साल पुराना दुकान है। 200 साल में समझाओ क्यों जनरेशन आ जाए जी, 6 7 8 गो जनरेशन, 9 गो जनरेशन हो जाए। ये जे अपने जे हथिन ना 2009 बैच के दरोगा छोड़ गए थी ना, मतलब अपने दरोगा थे ना। वाह, लगबे करा दिन हट्टा कट्टा दिख रहा दिन। तोरा से एगो सवाल हम पूछ रहे कि दरोगा के नौकरी छोड़ के खाजा बेचे लगी तू काहे ला, बताओ जरी। ये खानदानी था हमारा। अच्छा, खानदानी था। पापा को मन, मम्मी पापा को मन नहीं था कि ये खाजा हाँ आगे बढ़े, आगे बढ़े। विरासत परंपरा के आगे बढ़ावा। एकदम। त मने की कहल जाए भैया कि मगध में ऐसे ऐसे आदमी हथिन हाँ। कि विरासत बचावे लगी सरकारी नौकरी के लात मारता है। हाँ, और यहाँ कहा जाए कि यहाँ के आदमी सरकारी नौकरी के पीछे भागा है। पीछे भागा है। साफा झूठ कर देलथिन ना जी। हाँ, साफा एकदम सच। और ऐसा नौसन ना झूठ केलथिन, हाँ। मीठा झूठ केलथिन, मीठा झूठ। इतना बढ़िया स्वादिष्ट कर देलथिन। हाँ जी, जे हम कहियो खाजा न खेले ली। हाँ। आज खड़े खड़े चारों खाजा खा गेलू। आ घुमा दे तो देखी कितना भीड़ लगल है दुकान देखो पर। पीछे ई खाजे के लाइन लगल हो सबसे। जल्दी नंबर ना आवा है। हाँ, त जे लिंकवा दे देली वहाँ जाके एप्लीकेशन डाउनलोड कर ले। हाँ, वहाँ से ऑर्डर में करके मंगा लिया। ऑर्डर कर दियो। हाँ, ना शादी ब्याह में बहुत बढ़िया खाजा ताजा बढ़िया ताजा। लगतो तो कह दिया जय मगर। जय बिहार, जय हिंद, जय हिंद।